पूछा। पत्नी के कईगो रूप होला? ऐसे ता पत्नी घर के लक्ष्मी होली, लेकिन जब अपना मर्द के संगे कहीं मार्केट में जाली ना ता कहेला कि बहन के रूप में होली। लेकिन उहे औरत अगर अपना पति के कोनो गलती पर डांटेली बोलेली ता एगो उ बाप के रूप में होली। उहे औरत अगर अपना पति के बिना हक के खियावे तो एगो माई के रूप में होली। लेकिन उहे औरत अगर बिस्तर पर चली ना तो एगो पत्नी के भी धर्म निभावेली। तू तो हमके अपन पत्नी मान ले बाड़ा है ना? बिल्कुल। हम तो के का मान ले बानी बताई? बचावा!